एक जानी अपना पियावा से कह तड़ी, जब पियावा उनका बाहर से कमा के आवत तड़े तो कह तड़ी कि देखी रउआ जब बाहर कमाए जाता नहीं तो हमारा खातिर विशेष कुछ मत लेके आई, काहे कि हमार श्रृंगार तो रउआ से बा, तो बस जौन श्रृंगार में हमार जौन जौन छोट मोट चीज बा खाली रउआ ऊ लेके आ जाती, काहे कि हम तो घर से बहरी जाइब ना, तो रउरे जब बाहर से घर आवत तरी तो लेते आई। कैसे कह तरी? कैसे? कि बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, कहा तरी कि इतना दिन से हम रुआ से कुछ मंगले नहीं खी, आज यदि मांगो तनी तो हमारी ख्वाहिश रुआ पूरा कर दी। कैसे कहा तरी? कैसे? कि बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, लहंगा लखनऊ चाही चटकदार राजा जी, कि लहंगा भी चाहिए तातना दिन पर जब रुआ लेके आओ तनी तो तनी महंगा लेके आई, तनी पहन के झमकती आ गोत दिया दिन के देखा के कहती कि हमार पियावा लेके आई बड़े बहारा से। कैसे? लहंगा लखनऊ चाही चटकदार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी। जब मेहरारू अपना पियावा से मंगावेली सिंगार पटार के सामान तक कहेली, आ एक जानी के भैया साली रुसल बड़ी अपना जीजा से, काहे खातिर पता बा? कैसे? वो अपना जीजा से भी झुमका मंगले रहे, तो जीजा उनकर कैसे कहता रे? कैसे? सुमारे से मुहावा सुमारे से मुहावा फुलौले बड़ी साली, सुमारे से मुहावा फुलौले बड़ी साली। आ का कहतरी? हमनी साली कहतरी अपना जीजा जी से, हमारो शिकायत बा जीजा जी से, कहतरी ले ले आई हजी जाजी, ले ले आई हजी जाजी, कानावा के बाली ले ले आई हजी जाजी, कानावा के बाली ले ले आई हजी जाजी। कि साड़ी लहंगा बनारस से लाई, छागल छपरा से लाई, काहे कि ऐजा ऐजा के ये सब चीज बड़ा प्रसिद्ध बा, बड़ा जानल जाला। कैसे? छपरा के छागल बनारस वाली साड़ी,
जौनपुर से झुमका छापरा के छागलिया नरस वाली साड़ी जौनपुर से झुमका बाटे दिलवा में सर धाया पार राजा जी बाटे दिलवा में सर धाया पार राजा जी बाली बलिया से जाए ए हमार राजा सरिया राजा जी ब्लाउज गो करिया राजा सुमरा सरिया राजा जी ब्लाउज गो करिया राजा जी आओ तार कोई के न परिया जाके कीन लिया तू बजरिया सुमरा सरिया राजा जी कि हमार जौन इच्छा बा हम तो रउए से नु कहब और केकरा से कहे जाई हमार जिम्मेदारी तो अब रउए बा जब से रउआ हमर के बियाह करके लाइल बनी कैसे कहे के बा कैसे करना के जीमा बाटे तोहरे कपारे कह दिया कि हमारा अब जिम्मा तो रउरे बा अब रउआ देश विदेश कहीं भी रही बलिया में रहा चाहे रहा नीलारे करना के जिम्मा बाटे तोहरे कपारे छापरा में रहा चाहे रहा नीलारे कैसे अब बड़ा हक से कहताड़ी कि बाटे